रिवर्स गाड़ी चला, रिवर्स, रिवर्स, रिवर्स। देख सकथो, यही वाला हरे रावपाट संगवारी हो, ये वाला हरे रावपाट, यही जगह में। जय जोहार संगवारी हो, राम राम, स्वागत है आप सब मन के नए ब्लॉग में। और संगवारी हो, आप सबो झन ला पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, हार्दिक शुभकामनाएं। संगवारी, फिलहाल हमन अभी जाने वाला हन अपन खेत तरफ रावपाट में, जेला हमर रावपाट कथे, ओला पोरा तिहार के दिन में नांदिया बइला चढ़ाए जाथे वहाँ। ये हम एटा देख सकथो अपन के हायाबुसा रेडी है और जो भी चढ़ाना है ते सब रेडी है में। और बाकी के बात ला वही टाइम बतात आप मन। मैं यहाँ जात हूँ रावपाट में नांदिया बइला चढ़ाए बर। और ये ला संगवारी हो, पोरा तिहार के दिन हर साल एला चढ़ाए जाथे रावपाट में नांदिया बइला ला। एला बहुत पुराना समय से अपन सियान मन से चलत आ संगवारी हो। ये चढ़ाए के नीति रस्ता, मतलब रीति रिवाज है। अभी ये पोरा तिहार के दिन हर साल एला चढ़ाए जाथे वहाँ पर जा कर के। अब मोला अतिक तो जानकारी नहीं, लइका आदमी, अब मैं का बताऊँ, लेकिन गांव देहात के आदमी मन तो जानते हो कि काबर चढ़ाथे, काबर नी चढ़ाथे ला। और संगवारी हो, हमन खेते खेत मेड़े मेड़ जावत हन, देख सकत हन तो सीत होते नी गिरे, नी तो हमर पैंट भीज जातिस। अभी देखा रहा, देख सकत हो इतना रहेर मन है, जागे है, ऐसे जागे है कि पूरा झाबड़ा हो गए संगवारी हो, देख सकत हो। अब मैं रहते रहते जात है, अरे बाप रे, झन तो सीत नी गिरे ते बनत है, नहीं तो मैं पूरा भींग रहते हैं। ये बगल में संगवारी देख सकते हो हमार खेत हरे ला, आपसी में कर मंगा उंगा थोड़ा देखे लागे, अभी बहुत दूरी जाना है अपन ला घूम के। संगवारी हो, अभी हमन खेते खेत जात हन, देख सकते हो, काबर कि मेड़ में बहुत ही ज़्यादा कांजी कचरा हावे, त अपन खेत के तीर तीर में जात हन, अउ जस्ट पहुँच रहे हन, फिर दिखात हन आप ला रावपाट। तो संगवारी हो, अभी हमन रावपाट में पहुँच चुके हैं, दिखात हूँ अभी आप मन ला जय रावपाट महाराज। तभी आप देख सकते हो, यही वाला हरे रावपाट संगवारी हो, ये वाला हरे रावपाट, यही जगह में। और सब झन अपन नांदिया बइला मन नीचे चढ़ाथे, देख सकते हो, यहाँ नांदिया बइला चढ़ चुके हैं और हूम अगरबत्ती सब देवा गए संगवारी हो। ये देख, जितना भी खेत खार है ना, सब मन आथे यहाँ नांदिया बइला चढ़ाए ला हर साल। तभी देख सकते हो, बहुत झन आके चढ़ा चुके हैं, मोर से पहले भी मन ह। A few minutes later. तो संगवारी हो, अभी हमन आ चुके हैं अपन खेत में, अपन खेत के मोंघा देखे ला, प्लस धान मन देखे ला, काबर कि कहीं कुछ हुआ नहीं करके, तो फिर दिखा देख सकते हो। ये वाला हरे संगवारी हमारे खेत के मोंघा, अरे दिखत नहीं का, ये देख सकते हो, जो कि बंधाए है, पानी की थोड़ा कमी है, पानी नहीं दिखत है में। और इधर धान ला देख सकते हो संगवारी हो, ये देखा। अब यहाँ के धान वाला तो घलो देख डरेन, अब यहाँ से निकलथन संगवारी हो घर। अभी आ चुके हैं अपन घर में, अभी आएगा ना मजा बेड़ो। त संगवारी हो, आज काकर काकर घर का का बनत हे, कमेंट में जरूर बताहू, ठीक है? नहीं। त संगवारी हो, राम राम। अभी हमन बनाने वाला हन अपन नंदिया बइला, मतलब नंदिया बइला तैयार करने वाला हन। अभी देख सकते हो, अलग अलग हवे, ये भी अलग है और एकर चक्का भी अलग है, देख सकते हो। लेकिन अभी ये होने वाला है मस्त, एकदम अच्छा से तैयार होने वाला है। त फिर अभी बनाथन और दिखाथन एला का का लागही तेला। तो संगवारी, जितना भी हमला चीज़ के आवश्यकता रहिस, सब चीज़ हमारे करा हाजिर हे। ए अब अपन बसूला, हंसिया रोखे रोखे बा, और अपन बे ए, अब एला अपन वैसे नांदिया बइला के चक्का बर एला ऐसे करे लागे ऐसे, त फिर एमन वैसे चक्का फिट हो जाए, ऐसे ए पार होई, ए पार होई, ओकर बाद में चलही चक्का। त फिर ध्यान से देखत रहे। सबसे पहले एला छोल लेथन रे दादा, पतला साइज कर लेथन एला। एला डाले ये वाला में ऐसे। पहले एक ठन चक्का डालथन, कते चक्का डालबो, कते बढ़िया दिखी, कौन सा चक्का बढ़िया दिखेगा? ये एला पीछू में डाल देथन दादा। ये दे हो गया एक ठन, और ये हो गया अपन के। दो ठन, और एला भी डाले के बाद में ये चले चले, अब बन गया हमार रेडी। अरे बांधे लागी थोड़ा से, अउ ठन प्रोसेस बाचे थोड़ा से, अभी फास्ट मोशन में देखत रहा। मेरे ठन एहे बांधना हे लकड़ी ऐसे, ताकि यह निकले मत, फिर हमार डिग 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 चालू हमार। तो संगवारी हो, अभी हमार के नाना बइला तैयार हो चुके हैं, देख सकते हो। ये ड्रूम, या हवा में घलो उड़ाथे हमार गाड़ी ह। ये हरे भैया हमर नानिया बइला, टिंग डिंग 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 डिंग, बूम। रिवर्स गाड़ी चला, रिवर्स, रिवर्स, रिवर्स। चक्का फेंका गे कर। अच्छा सीन करा यार। कट कर देना प्लीज, एक काट देबे। नहीं। पान तो अभी हमर मन के नानिया बइला हो चुके हे रेडी, देख सकते हो एला। और अभी से जल्दी जल्दी से पूजा करथन, पूजा उजा ओकर बाद में खाथन पीथन, तहने निकलथन संगवारी ल धर के राइडर में राइडिंग करे बर। मस्त एकदम। थोड़ा स्लो मो दिखा देगा। कैमरामैन जल्दी फोकस करो। ये कोई शक नहीं, चेक नहीं। संगवारी हो, जल्दी जल्दी खाना वाना खा के मैं नांदिया वाला चलाए नहीं, लेकिन खतरनाक तरीका से पानी गिरे। अब का ही कर सकते हैं, का आप मन पूरा गए हो। देख सकते हो एकदम खतरनाक तरीका से पानी गिरत हे। झिल्ली जो कि फट चुके हे, अंदर वाला झिल्ली हे, एकदम खतरनाक तरीका से फटा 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 पानी गिरथे। अब कहाँ जाबे नांदिया बइला, मस्त नांदिया बइला चला जाहूँ कह रहे हैं, हट तेरी तो।